बिलासपुर जिला के अंतर्गत बिल्हा ब्लॉक के ग्राम कड़ार के वार्ड 1 अउ वार्ड 16 के रहवइया मन ला पिए बर पानी के स्रोत नइ मिल पावत हे। समस्या ये हे कि बिजली के लो वोल्टेज होए ले पंप ले पानी नइ मिल पावत हे। दोनों वार्ड म ट्रांसफार्मर ले एक फेज केबल आधा किलोमीटर दूरिहा ले आए हे, जेमा लो वोल्टेज के समस्या बछर भर ले हे। ग्राम के वार्डवासी मन के मांग हे कि दोनों वार्ड म एक फेज के केबल के जगह म तीन फेज केबल लगाए जावय। विद्युत विभाग द्वारा व्यवस्था करे ले पानी अउ बिजली के पर्याप्त पूर्ति हो सकही। ए मांग ल लेके यूथ आर्मी के पदाधिकारी मन के संग म चकरभाठा विद्युत विभाग के जेई ल ज्ञापन सौंपे गए। जेई द्वारा समस्या के समाधान बर आश्वासन दिए गए हे। हमन ये मुद्दा लेके आए हन कि यहाँ पर हमर गांव कराड़ म लो वोल्टेज के कारण पानी के समस्या बहुत ज़्यादा होवत हे। वार्ड 1 अउ वार्ड 16 के कई ठो घर ऐसे हे, जिहाँ वो लो वोल्टेज के कारण पानी ह दिन भर आबे नहीं करे। तो वही मुद्दा ला हमन ये एई साहब के पास लेके आए रहेन, अउ एई साहब ह आश्वासन दिए हे कि जल्दी से जल्दी ये समस्या ला ठीक करही।